प्रेमिका के घरे मिले गोइल प्रेमी के ग्रामीण लोग करा दिहल बियाह। काल होई कोर्ट मैरिज। पूरा मामला का बा बताई में वीडियो में आगे ऐसे बन रही है वीडियो में लास्ट तक। लाइव सिंदूरदान भी दिखाई में वीडियो में आगे ऐसे बन रही है वीडियो में लास्ट तक। 2 साल से चलत रहे प्रेम प्रसंग के कहानी जौना में एक बार पकड़ाई रहलन लोग तो गांव के मुखिया जी कहले रही कि बबुआ आगे अगर ऐसन कदम उठैल आ गांव में पकड़ैल तो सीधे मंगलम भगवान विष्णु क दियाई पंडित जी के बोला के। लेकिन ये बबुआ काहे के माने वाला वाले फिर से गईले दोबारा मिले प्रेमी तो गांव के लोग करा दिहल मंदिर में बियाह। प्रेमी यानी दुल्हा के नाम रोहित कुमार, पिता स्वर्गीय राजेंद्र प्रसाद, गांव कांट, पंचायत कांट और थाना पड़ेला सात, जिला बक्सर। ओहिजे प्रेमिका मधु कुमारी, पिता मुन्ना ठाकुर, गांव सेमरा, पोस्ट बलुआ, थाना ब्रह्मपुर, जिला बक्सर। प्रेमी प्रेमिका से मिले अइले। ओहिजे इनकरा के पकड़ के गांव के सैकड़ों लोग एकत्रित होके और एगो पंचायत में बजरंग बोली के मंदिर रहे। ओहिजे हिंदू रीति रिवाज के साथ बरमाला डाल के और सिंदूरदान करा के सीधे करा दिहल गोइल बियाह। यह पंचायत के मुखिया हरेंद्र प्रसाद सिंह, साथ ही में मुखिया प्रतिनिधि टन सिंह बतावत कि काल यहाँ लोग के कोर्ट मैरिज करा दिया। बबुआ तो धराइल बाणे लेकिन बबुआ के मन नहीं खे, लेकिन धरा जइब तो असही टंगा जइब। प्रेमी यानी बबुआ से बार बार पूछात रहे कि बबुआ अपना मन से शादी कैला हनु, खुश बाड़नु, तो बबुआ बोलत ना रहूँ। वही जे गांव के मुखिया प्रतिनिधि साथ साथ में जितना भी ग्रामीण लोग जुटल रहे सबके एगो कागज बनावल गइल। साथ में प्रेमी के बड़े पापा और प्रेमी के चचेरा भाई और साथ में प्रेमी के जीजा भी उपस्थित रहले, जौना से कागज पर तीनों जना के साइन करा लिहल गइल। और साथ में ग्रामीण गांव के लोग मुखिया प्रतिनिधि के साथ साथ लगभग 50 से 60 लोग वो कागज पर साइन कइल गइल। और साथ ही में सैकड़ों से ज़्यादा लोग ओजा उपस्थित रहे और नज़ारा देख सकतानी जा, जौन की एकदम लाइव देखावतानी। बाकी मामला कल कोर्ट में जाई और कोर्ट से फिर शादी हुई। बाकी वीडियो कैसन लागल रौरा लोग अपन राय कमेंट बॉक्स में ज़रूर दे हम जा, काहे से कि कमेंट बॉक्स के बॉक्स ऑफिस खुला बाता। एगो प्यारा सा कमेंट करके ज़रूर बताइम जा।